उत्पत्ती पुस्तकांतले वाचप. जाकोबाच्या पुतानो, सांगाता मेळा आणि ऐका इस्रायेलाक तुमच्या बापायक. तू जुदा तुझे भाव तुका वाखाणतले, तुझ्या दुस्मानाच्या गळ्याक तू धरतलोय. तुझे भाव तुझे मुखार सरपडतले. जुदा एक शिवाचे फील, शिकारी मारून तू फाटी आयलाय. मुच्या पुता पारोत करून तो बसला एका शिवा परे आणि एके शिवीने परे. रायाळ धांडो जुदा थावन पयस वेसवना आणि ताच्या पाया मदली पदवेची बेतखाटी तासो एकलो अधिकार सलोपी येसर आणि राष्ट्रां जाताली ताका विदे. देवाचे उतर हे देवाचे वोड उपकार. श्लोक. ताच्या दिसांनी नीत विस्तारतले, उदंड शांती ससनाक वस्तले. देवा रायाक मुनसोबदारासो अधिकार दे, रायाच्या पुताक नीत करची पदवे दे. न्यायनितीन लोकाची तो मुनसोबे करो आणि तुझ्या दुर्बळ्यांक नीत करून दे. श्लोक. ताच्या दिसांनी नीत विस्तारतले, उदंड शांती ससनाक वस्तले. पर्वत लोकाक शांती हाडो आणि दोंगर तांका न्याय नेत देव. लोका मदल्या दुबळ्यांक तो राखो, गरिबांच्या भुरग्यांक तो निवारो आणि तांका जबरदस्ती करतल्यांची फूड करो. श्लोक. ताच्या दिसांनी नीत विस्तारतले, उदंड शांती ससनाक वस्तले. ताच्या काळार फुलो न्याय नेत आणि संद्र सरापर्यंत शांतीचे भरते. दर्या थावन दर्यापर्यंत, नयन थावन पृथ्वेच्या शिमापर्यंत तो रासवट सलो. श्लोक. ताच्या दिसांनी नीत विस्तारतले, उदंड शांती ससनाक वस्तले. ताचे नाव ससनाक थग, सूर्य आसासर ते आसो. ताका लागून संसाराच्या सर्व खुळयांक आशीर्वाद लाभो. सर्व राष्ट्रा ताका सदैव म्हणो. श्लोक. ताच्या दिसांनी नीत विस्तारतले, उदंड शांती ससनाक वस्तले. सामाथे वाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. जेजू ख्रिस्ताची वंशावळ ही. तो पूत दाविदासो, तो पूत अब्राहमासो. अब्राहम इसाकासो बापोय, इसाक जाकोबासो आणि जाकोब जुदासो आणि ताच्या भावांचो बापोय. जुदा फेरेसासो आणि झेरासो बापोय. तामार तांची आवय. फेरेस हेस्रोनासो आणि हेस्रोन आरामासो बापोय. आराम आमिनादाबासो आणि आमिनादाब नाआसोनासो आणि नाआसोन साल्मोनासो बापोय. साल्मोन बोआजासो बापोय. राहाब ताची आवय. बोआज ओवेदासो बापोय. रूत ताची आवय. ओवेद येस्सेसो आणि येस्से दावीद रायासो बापोय. दावीद साल्मांसो बापोय. उरियाची भायल साल्मांची आवय. साल्माव रेहोबोआमासो
रेहोबोआम आभियाचो आणि आभिया आसाचो बापोय. आसा योसाफाताचो, योसाफात योरामाचो आणि योराम ओसियाचो बापोय. ओसिया योतामाचो, योताम आकाजाचो आणि आकाज हिस्कियाचो बापोय. हिस्किया मानासेचो, मानासे आमोसाचो आणि आमोस योसियाचो बापोय. योसिया यकोनियाचो आणि ताच्या भावांचो बापोय. हांच्या काळार इस्रायल परजेक बाबिलोनाच्या गांवांक गुलाम करून व्हेल्ले. बाबिलोनाचे बंदडे उपरांत यकोनिया शेआलतियेलाचो आणि शेआलतियेल येरुबाबेलाचो बापोय. येरुबाबेल अबियूदाचो, अबियूद एलियाकीमाचो आणि एलियाकीम आझोराचो बापोय. आझोर सादोकाचो आणि सादोक आखीमाचो आणि आखीम एलियूदाचो बापोय. एलियूद एलेयाजराचो, एलेयाजर माथानाचो आणि माथान जाकोबाचो बापोय. जाकोब जुजेचो बापोय. जुजेची पतीन मोरी आणि मोरये थावन जल्मालो जेजू, जाका म्हणटात क्रिस्त. अशें सर्व मेजोन अब्राहमा थावन दावीद पर्यान 14 तकल्यो. दाविदा थावन बाबिलोनाचे बंदडे पर्यान 14 तकल्यो आणि बाबिलोनाचे बंदडे थावन क्रिस्त पर्यान 14 तकल्यो. देवाचे उतर हे वाकांनी तुका क्रिस्ता.